लड़की नौ रतन को शादी करके ब्याह के ले जाता है। सज्जनों, जहाज में बैठने की तैयारी हो जाती है। नौ रतन लड़का अपनी घरवाली नौ रतन से क्या कहने लग जाता है, और हमारे सूर्य कवि दादा मांगे राम जी की लेखनी से रागनी लिखी हुई है। क्या बता दिया, सुनेगा बोला। हीरे जहाज की मां बैठ गोरी, राम रट के। ओढ़ना संग वाली तेरा पल्ला लटके। कहने लग जाता है कि तू जहाज में बैठी है, जरा सोच समझ कर बैठी हो। और के कहने लगा, इसकी इको शार्प कर दो इसे। जहाज की मां बैठ गोरी राम रट के, ओढ़ना संग वाले तेरा पल्ला लटके, ओढ़ना संग वाले तेरा पल्ला लटके, तेरा पल्ला लटके, तेरा पल्ला लटके, ओढ़ना संग वाले तेरा पल्ला लटके, ओढ़ना संग वाले तेरा पल्ला लटके। सज्जनों, पहली बात में कहने लग जाता है नौरतन कि देख, तुझे चिंता करने की कोई बात नहीं है, तेरा जितना भी सामान है मैं खुद अपने आप उठा लूंगा और तू बेचिंता रह। और किस प्रकार से कहने लग जाता है पहली बात के माध्यम से। Hello, hello. मन्ने ते पुचकार गई तेरी सासू और साली, तन्ने देती राम राम आ मुंह बटवे से आली। मैं ते ठा लूं गाठड़ी, तू ले टेची की ताली। धन धन से तेरे मात पिता ने लाड लडा पाली। धन धन से तेरे मात पिता ने लाड लडा पाली। दिखे ढोंगे ऊपर चोटी काली हो। ढोंगे ऊपर चोटी काली, नागण सी लटके। ओढ़ना संग वाले तेरा पल्ला लटके। ओढ़ना संग वाले तेरा पल्ला लटके। सज्जनों, कहते हैं कि जो ये शादी ब्याह का रिश्ता होता है ना, बड़ा पाक, बड़ा पवित्र होता है। कभी भी कोई चीज जोरो जबरदस्ती से हासिल नहीं की जाती, दिल से दिल का कांटेक्ट हो जाता है। कहते हैं ना बड़े बुजुर्ग कि ऊपर से जोड़ी बनकर आती है। कहते हैं सज्जनों कि हर यार यार नहीं होता और हर प्यार वफादार नहीं होता, कि हर यार यार नहीं होता और हर प्यार वफादार नहीं होता। और ये तो दिल मिलने की बात है, वरना सात फेरों में भी प्यार नहीं होता। सज्जनों, दूसरी बात में वो नौरतन अपनी बीवी नौरतन को समझाने लग जाता है, कहने लग जाता है कि ये समझ ले तू कि आज इस जहाज में तेरे और मेरे अलावा कोई नहीं है, सारे लोग सो लिए और बाद में रो लियो, पहले थोड़ी सी मेरे से बात कर ले। और के कहन लगी दूसरी बात में? और के कहन लगी? जहाज के मां जितने माणस सारे सो लिए, मुंह बटवे सी आली एक बार घूंघट खोलिए। ठीक है, 100-100 मण की छाल उठे सै, उन्हें टोलिए। दुख सुख की बतला ले बेशक पाछे रो लिए। दुख सुख की बतला ले बेशक पाछे रो लिए। दिखे बोलिए बतला लिए, ओ, बोलिए बतला लिए तू बेखटके। ओढ़ना संगवाले तेरा पल्ला लड़के। ओढ़ना संगवाले तेरा पल्ला लटके। ओ तेरा पल्ला लटके, तेरा पल्ला लटके, पल्ला लटके, तेरा पल्ला लटके। ओढ़ना संगवाले तेरा पल्ला लटके। और सज्जनों, और इस रागनी पे खुश होकर हमारे आदरणीय और मेरे अंकल जी, एनडीजी, जो एनडीजी म्यूजिक के निर्माता हैं, आदरणीय राजू जुनेजा जी, दिल्ली से चलकर इनकी पूरी टीम आई है। सभी ने 1100 रुपए से मान सम्मान किया, इनके लिए बार बार धन्यवाद। सज्जनों, तीसरी बात में सज्जनों, नौरतन कहने लग जाता है कि जब तू मेरे घर जाएगी ना, और तुझे जब इतने से लेके इतने इतने देवर मिलेंगे तुम्हारे जैसे, सच में आपकी शक्ल इतनी मासूम है, आप इतने मासूम हो, पर आप कभी-कभी हरकतें अच्छी नहीं दिखाते हो। इतने इतने मत बजाओ, हाथ सूज जाएंगे आपके। अच्छा सज्जनों, तीसरी बात में क्या कहने लग जाती है वो लड़का, सुनेगा भला। जितने से मेरे यार धार के सारे लड़के, लुकमा ब्याह करवा लिया 100-100 दोष धरेंगे। दिखे देवर कह के बोला करिए फूल झड़ेंगे। मेरी माँ भी राजी हो जागी जब घरां बड़ेंगे। मेरी माँ भी राजी हो जागी जब घरां बड़ेंगे। बड़ेंगे गलूर हूर हो, बड़ेंगे गलूर हूर कट कट के। ओढ़ना संगवाले तेरा पल्ला लटके। ओढ़ना संगवाले तेरा पल्ला लटके। सज्जनों, आखिरी और अंतिम कली में दादा मांगे राम जी ने पूरी रागनी का निचोड़ कर दिया, पूरी रागनी को एक हरियाणा का नाम दे दिया। और किस प्रकार से हरियाणा की सारी बात कह दी और क्या क्या बता दिया अंतिम और आखिरी कली में। चौथी बात में सुनेगा भला। हाँ। रोहतक का है जिला हमारा, हरियाणे में नाम, सोनीपत तहसील लागती, पानछी सै गाम। ठीक है, आशिकी में सांग सीखा, जमींदारा का, गुरु लख्मीचंद गुरु जाटी आले, गंगा जैसा धाम। लख्मीचंद गुरु जाटी आले, गंगा जैसा धाम। दिखे मांगेराम ने सांग सीखा, मांगेराम ने सांग सीखा, लुट पिट के। ओढ़ना संग वाले तेरा पल्ला लटके, ओढ़ना संग वाले तेरा पल्ला लटके। और सज्जनों, और किस प्रकार से हमारे हारमोनियम मास्टर जी बड़ी अच्छी धुन बजा रहे हैं, अगर आप कह दो तो आपके बीच में वो धुन गा दूं, कह दूं? कब तक याद करूं मैं उसको, कब तक अश्क बहाऊं, कब तक याद